चलो, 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 अइसे किहिस नहीं, वो चाय नहीं पीस, फर्रक ले पी दिस सबो गरम गरम। अब वो बेचारा बस में नहीं बइठ के हॉस्पिटल कोती रेंग दिस, हैं? तो चाय पियो तो बढ़िया धीरे धीरे आराम से पियो, हाँ, हड़बड़ हड़बड़ करे कोई जरूरत नहीं। हाँ, अब पानी ला बढ़िया भर्रास ले पियो तभो चलही, बाकी चाय भर ला भर्रास ले मत पियो, भारी गरम रथे वो, चट ले जरथे वो। पी डरे हो? ध्यान कति कोती तुंहर, हैं? ध्यान एती दो, मोर कोती। तुमन गोठियात रहो तो मोर ध्यान एती तेती हो जाथे। काबर मैं कथा म पक्का देखे हंव, तीन चीज भारी सताथे। हाँ। कथा में एक चीज देखे में भारी सताथे, चाहे काकरो कथा रहे, कतको बड़े वेद पुराण के कथा रहे, कतको कॉमेडियन के कथा रहे, काकरो सीरियसली कथा रहे, बाकी दू चीज भारी सताथे। हाँ, बइठथे बढ़िया शान से बइठही, अब कथा सुने बइठे नहीं। जब दोनों सगे बहिनी पहुंचथे नहीं, तब पूरा कथा के एती तेती कर डालथे। का? एक तो होथे जमहासी। ये सबसे पहले आथे कथा में। ये रात भर वीडियो देख ले, हमन नान नान रहे तो जानत हन भाई, तुमन नान नान रहे तो नहीं जानो। जब काकरो घर में वीडियो होय नहीं, छट्ठी बट्ठी में, रात भर देखन का, हाँ? वो मच्छर चाबे चाहे काहीं होय, गोड़ खजवाय काहीं होय, हाँ? अभी बढ़िया कारपेट आ गे, हमर टाइम में कारपेट अउ नहीं, बोरा वोरा नहीं, तब बोरा नहीं रहता, जब रात भर वीडियो देखन, हाँ, नींद नहीं पड़े। हाँ, अब काबर नहीं पड़ती जानथव? पहली जाए महासन कोसी लगा दे, दूसरा पिक्चर में अमिताभ बच्चन के, तीसरा पिक्चर भूतहा, कंटाला उठ के जाबे थे। 2 बजे रात में भूतहा पिक्चर तक उठे नहीं सकत डर के मारे। सुबह सुबह फिर 4 बजे लगा देतिस दुर्गा माता। 7-8 बज जाए तब तक मेरा वीडियो देखन दादा। हाँ, वो टाइम में ना जमहासी आए ना उघासी आए। अउ ये जब ले कथा चालू होय, हाँ, रामायण, हाँ, भागवत, हाँ, पुराण, हाँ, खाली दोनों बहिनी एकदम सतावत। खाली जमहासी, हाँ। चाहे छट्ठी घर में जा, चाहे सम्मेलन रामायण में जा, चाहे प्रतियोगिता मंच में जा, मैं तो उंघइया देखथों रात में। हाँ। अउ जहाँ उघासी आइस, हाँ, जमहासी के बाद में का होथे? उघासी, वो छोटे बहिन, पहली जमहासी आई, अइसे कर देता, अइसे सुनते। उठाबे हो, रामायण वाला मन जाही त उठा ले। वॉइस सुने जरूर, बाकी बढ़िया कोट में ओढ़ ले, उठाबे भाई, जाए बेरा का नहीं। तीसरा मच्छर, ये परेशान करथे। मैं पहली वीडियो बर काबर केहेंव, कतको चाबे तभो नहीं उठा। काबर? वो वीडियो हे, फाइटिंग चलत रहा। एमे काला फाइटिंग मानत रहा। रामायण में फाइटिंग ही नहीं हे। हाँ। एक झन कहात रहिस मोला, अभी आत रहे तब बीच में मिल गे मोला। ए जी, कइसे? तुमन रामायण वाला? हाँ भैया, रामायण वाला। तुमन कइसे पढ़